सांगड़ खां ब्यूरो चीफ गुलाम कादिर कहिरी जी रिपोर्ट मुताबिक़ हुरन जे रूहानी रहबर ऐं पेशवा पीर साहब पागारो रूहानी सफ़र जी शुरूआत अॼु खां सांगड़ ज़िले खां सफ़र जो आगाज़ कयो, जंहिंमें हज़ारनि जी तादाद में मुरीदनि ऐं अक़ीदतमंदनि संदन शानदार इस्तक़बाल कयो, जंहिंमें बुज़ुर्ग, नौजवान, औरतुनि, मर्द, ॿार बि शामिल। रस्ते में केतिरा ई मांझांदा लटा ऐं ज़ियारतूं रखियल, जिन में पीर साहब पागारो शिरकत करे मुरीदनि खे ज़ियारतूं करायूं ऐं अॼु शाम गरखोड़ शरीफ़ में दावत में पहुचंदा ऐं राति जो क़याम कंदा। सुबुह जो मुरीदनि खे ज़ियारत जो शरफ़ बख़्शींदा ऐं उतां रवाना थी वेंदा। ॿी दावत जे लाइ अहिड़ीअ रीति संदन रूहानी सफ़र जारी रहंदो। मीरपुर भठोरो खां ख़बर शामिल कंदासीं। गुलाब गुलशुनी जी रिपोर्ट मुताबिक़ भठोरो रोड ते नांगड़ मोरीअ वटि रमू मिस्त्रीअ जी हाय रोप केरी गलट गाॾीअ में सवार फैमिली मामूली ज़ख़्मी थियण जा इतला आहिनि। उन मौक़े ते SHO मीरपुर भठोरो आफ्ताब अमन जागीरानी फौरी तौर पहुची समूरनि ज़ख़्मियुनि खे तालके अस्पताल मीरपुर भठोरो पहुचायो। नौशरो फिरोज खान जुल्फकार टगड़ की रिपोर्ट मुताबिक़ नौशरो फिरोज कराची में अफ़गानी दहशतगर्दनि हथां कराची गुलशन हथी के अरबा बाज़ार में अफ़गानी दहशतगर्दनि हथां बेदर्दी से शहीद थियल ज़ाहिद मीरानी के कत्ल खिलाफ़ जिस्कम यूनिट गोराहो नौजवान समाजी इताद UC ठठ गोराहो सिंध मलाह फोरम के सॾ ते UC ठठ गोराहो में एहतजाजी रैली कढी वई। रैली में ज़ाहिद मीरानी के कातलनि खिलाफ़ सख्त नारेबादी कई वई। रैली के जिस्कम ठठ गोराहो अगवान सूफ़ी ख़ालिद चन्ना, ज़मीर खोकर, सिराई ज़फ़र खोकर, ज़ीशान मल्ला, नौजवान समाजी अगवान ज़ाहिद हुसैन पावर ऐं ॿियनि मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त फ़ौरन नौजवान के कत्ल में मुलविस जवाबदार गिरफ़्तार कया वञनि। नौशरो फिरोज का रिपोर्ट कर रहा है जुल्फकार ट्रगड़। नौशरो फिरोज भरसा गोठ राजू खान नाइच के रहवासण डेरन के ज़ुल्म खां तंग थी नेशनल प्रेस क्लब पहुची दाहींदे चयो त मुंहिंजे मुड़ुस के फोत थियण खां पोइ डेर मुख्तियार अली नाइच ऐं उनके पुट ग़ुलाम मोहम्मद नाइच मिल्कियत की लालच में अची मूंखे मुंहिंजी न्याणी के जान खां मारण जो धमकियूं ॾियनि था। चवनि था त घर ऐं बनी ॾियो न त तव्हांजो ख़ैरु न हूंदो। असां SSP नौशरो फिरोज वस वारनि खे अपील था करियूं त असांखे तहफ़ुज़ ॾियनि ऐं मुंहिंजे डेर मुख्तियार अली नाइच ऐं उनके पुट खिलाफ़ कानूनी कार्रवाई करे मूंसां इंसाफ़ कनि। घोटकी खां डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद मलूक भुट्टो की रिपोर्ट मुताबिक़ घोटकी पंजाब में आयल डाज हथियार पकड़जी पियो। अहिड़ा डाज में ईंदड़ हथियार पकड़बा त धाड़ेलनि ॾांहुं रसद बंद थी वेंदी। घोटकी पुलिस के जवाननि खे जस हुजे जिन हथियार हथ कया आहिनि। ही अफ़गानिस्तान में आयल ये ख़तरनाक हथियार आहिनि जेकी बिना कंहिं रोक टोक के KPK पंजाब में थींदा सिंध पहुता। DIG सखर फैसल अब्दुल्लाह चाचड़, घोटकी पुलिस सरबराह डॉक्टर समीउल्लाह सुमरो की हिदायतुनि ते कमो शहीद चौकी वटि पंजाब खां ईंदड़ पिकअप की तलाशी वरती वई, जंहिंमें बज़ाहिर डाच जो सामान आंदो पे वियो। पंजाब के खुशाब चिन्यूट शहरनि जा 2 ॼणा मर्द औरतूं गिरफ़्तार कया विया आहिनि। घोटकी पुलिस के 21 जवाननि खे शाबाशी सर्टिफिकेट ॾिना विया आहिनि। मीरपुर भठोरो खां रिपोर्ट कर रहा है गुलाब गुलशुनी जो सजावल ज़िले में एक तरफ पुलिस मुनशियात के खिलाफ़ कार्रवाई पई करे त ॿी तरफ़ कुछ नाम नियाद साफ़ी पान के आवाम जो खैर ख्वाह सदाए मुनशियात जो कुतो कारोबार पिया कनि। SSP सजावल के गुजारिश है तो उन नाम नियाद साफ़िन ते भी कार्रवाई करे जेकी शराफत जो वेस पाए सहाफ़त जहिड़े मुक़दस पेशे के लॼाइनि पिया। अहिड़नि खे आवाम जे साम्हूं आणे उन्हनि तां शराफत वारो वेस लाहे अवामी अदालत में पेश कयो वञे। ज़रियनि मूजिब कल्ह भी कंहिं सहाफ़ी जी CIA पुलिस सजावल मुनशियात पकड़ी, जंहिंखे सहाफ़ियुनि जे प्रेशर सबब पुलिस हथियार फिटा करे छॾे ॾिनो। खबर शामिल कंदासीं लखान झिरका जी रिपोर्ट मुताबिक़ प्रेस क्लब झिरक जे इफ्तिताह सूबाई वज़ीर रियाज़ हुसैन शाह शिराज़ी झिरक जी कयो। उन मौक़े ते अॻूणो MPA सैयद इम्तियाज़ शाह शिराज़ी, ज़िले काउंसिल मेंबर ग़ुलाम नबी बबर, हाजी अल्ह ॾिनो, AD बबर, ज़िले काउंसिल मेंबर हाजी माशूक शफ़ी बबर, साईं अब्दुल्लाह बबर, अब्दुल गफ़ार रिंद, अरबाब मलूक झिरक, मिसरी खान झिरको, SHO झिरक, अमीर बख्श खोसो ऐं ॿियनि मुअज़्ज़िज़ीन शिरकत कई। इफ्तिताही तक़रीब में प्रेस क्लब झिरक के सीनियर सहाफ़ी हैदर अली भट्टी, सदर प्रेस क्लब झिरक लखानो झिरकाई, जनरल सेक्रेटरी गुल हसन बहरानी, नायब सदर साबूजान खासकेली, ऑफिस सेक्रेटरी वहीद सोलंकी सां सूबाई वज़ीर सैयद रियाज़ हुसैन शाह शिराज़ी मुखातिब थींदे चयो त सहाफ़ती पेशो हिकु मुआशरे जो ज़िम्मेवार पेशो आहे। सहाफ़ी मज़लूम अवाम जो आवाज़ आहिनि। असां बि तव्हां मां उहा ई उम्मीद रखूं था।
हाणे ख़बर शामिल कंदासीं तालका रिपोर्टर सऊद अहमद पिताफ़ी बलोच जी रिपोर्ट मुताबिक़ अहम ख़बर शामिल कयूं पिया। ख़ैरपुर मीरस खां बैरिस्टर हालार मंज़ूर वसाण जे जनम ॾींहं जूं लख लख मुबारकूं। अल्लाह पाक हालार मंज़ूर वसाण खे पंहिंजे वालिद मोहतरम ख़्वाबनि जे बादशाह मंज़ूर हुसैन वसाण जूं दुआऊं। बैरिस्टर हालार मंज़ूर वसाण जे जनम ॾींहुं सालगिरह जो केक कटियो वियो। हिन मौक़े ते पीपी विंग सदर आदि फरियाल टालपुर साहिब ऐं हालार मंज़ूर वसाण जो वालिद मोहतरम जनाब मंज़ूर हुसैन वसाण केक काटियो ऐं पंहिंजे हथनि सां खारायो। मुबारकूं पेश कयूं था पीपी सदर ज़िला खैरपुर हाजी नवाब खान वसाण साहब, जनाब फ़िदा हुसैन वसाण साहब, जनाब मुनव्वर अली वसाण साहब, पीपी कामरेड कोटली जी नसरुल्लाह जान, DPO इरफान वसाण, अब्दुलसलाम वसाण, रानीपुर दाता होटल जो चीफ अमीर बख्श वसाण ऐं ॻोठ अलियाबाद वसाण जे वसाण बिरादरी खे वधीक ॾिसंदा रहो हक़ TV न्यूज़। सऊद अहमद पिताफी की रिपोर्ट के मुताबिक घोटकी सक्कर खैरपुर पाकिस्तान पीपल्स पार्टी का शहीद बेनज़ीर भुट्टो की 70वीं बरसी 27 दिसंबर के हवाले से एक पुरवकार तकरीब का एहतमाम किया गया। तकरीब की सदारत पाकिस्तान पीपल्स पार्टी सूबाई सदर निसार अहमद खोड़ो ने। तकरीब में साबिक रुकन कौमी असम्बली व ज़िलाई सदर नवाब अली वसान, सूबाई वजीर जाम अकरम धारेजो, मेयर सखर ज़िलाई चेयरमैन घोटकी बगल खान मेयर, सैयद बच्चल शाह, सरदार मीर बाबर खान लुंड समेत सखर डिवीज़न के सैली तंजीमों, ज़िलाई चेयरमैन तहसील व UC चेयरमैन ने बड़ी तादाद में शिरकत की। तकरीब में शहीद बेनज़ीर भुट्टो के इसाले सवाब के लिए फातिहा ख्वानी की गई। तकरीब से खिताब करते हुए सूबाई सदर निसार अहमद खोड़ो, साबिक रुकन कौमी असम्बली व ज़िलाई सदर खैरपुर नवाब अली वसान ने कहा कि शहीद बीबी को पूरी दुनिया ने तस्लीम किया है कि शहीद बीबी मुल्क के अजीम लीडर थी, जिन्होंने जमहूरियत की बका व सलामती के लिए लाजवाल जिद्दोजहद करके जमहूरियत को परवान चढ़ाया और 17 साल गुजरने के बावजूद आज तक शहीद बीबी अवाम के दिलों पर राज कर रही हैं, जिन्होंने अमली जिद्दोजहद के जरिए आमिर जनरल को घुटने टेकने पर मजबूर किया और अब बीबी का लगते जिगर चेयरमैन बिलावल भुट्टो सरदारी जमहूरियत के लिए काम कर रहा है। मातली खां रिपोर्ट कर रहे हैं अशरफ अवान। मातली म्यूनसिपल कमेटी के मुलाज़िमन जे बिन यूनियन पीपल्स वर्कर्स ऐं तालका म्यूनसिपल एम्प्लॉइज़ यूनियन के विच में इलेक्शन थी गुजरी, जंहिंमें लेबर डिपार्टमेंट तरफां पोलिंग ऑफिसर रियाद इमाम ऐं असिस्टेंट पोलिंग ऑफिसर आयाद हाजाणू जी निगरानी में थियल इलेक्शन में पीपल्स वर्कर्स यूनियन के सदर ज़ीशान हैदर कायम खानी ऐं जनरल सेक्रेटरी ते जानिब शलगरी 210 वोट खणी कामयाबी माणी, जंहिंखां पोइ ॿिए बीठल उम्मीदवार 4 वोट खणंदड़ तालका एम्प्लॉइज़ यूनियन हारायो वियो, जंहिंजी ख़ुशीअ में पीपल्स वर्कर ऐं यूनियन जे उहिदेदारनि जी कामयाबी खां पोइ म्यूनसिपल कमेटी जे मुलाज़िमनि पारां धोल शरनाइनि ते रक़्स करे ख़ुशीअ जो इज़हार कयो वियो। कामयाब उहिदेदारनि खे गुलनि जा हार पाराए मुबारकूं ॾिनियूं वयूं। उन मौक़े ते नवनि चूंडियल उहिदेदारनि जो चवणु हो त असां मुलाज़िमनि जे मसइलनि खां चङी तरह वाक़ुफ़ आहियूं ऐं उन्हनि जे हर ॾुख सुख में हमेशह गॾु बीठा आहियूं ऐं बीहंदा रहंदासीं ऐं उन्हनि जे हर मसइले जे हल लाइ कोशिशूं कयूं वेंदियूं। मीरपुर बटोरो खां रिपोर्ट कर रहियो आहे गुलाब गुलचूने जो। मुसाफ़िर वैन तां शागिर्द किरी ज़ख़्मी थियण वारे वाक़े ख़िलाफ़ गस्टा जे सॾ ते हायर सेकेंडरी स्कूल मीरपुर बटोरो जे उस्तादनि गस्टा जे अॻुवाणनि साईं लतीफ़ शोरो, अमजद खैरपुरवी, ख़ालिद मेमून ऐं शागिर्दनि पारां मेन बस स्टॉप मीरपुर बटोरो ते धरणो, वैन ड्राइवर खे गिरफ़्तार करण ऐं छत ऐं सीढ़ियुनि ऐं माण्हुनि खे खणण ख़िलाफ़ सख़्त एहतजाज कयो वियो।